सेवण बरसा गोठ शालमियाणी वट पुलिस की मिली भगत से नेशनल हाईवे अथॉरिटी पारा कायम थियल गैर कानूनी माल बरदार गाड़ियों के वजन करण वारो कांटो इलाके वासन तोड़े ट्रक ड्राइवरन लाइ अज़ाब बणिजी वियो आहे। कांटो हलाईंदड़ ठेकेदार पुलिस के गरी रिश्वत ॾेई फी ट्रक का 1000 रुपया ज़बरदस्ती वसूल करे रहियो आहे। जॾहिं त ठेकेदार पारां गाॾियुनि जो वज़न करण लाइ नई पिच लगाई वई आहे ऐं नई वरी असुल कंप्यूटराइज़ रसीद ट्रक ड्राइवरनि खे ॾिनी वञे थी। मक़ामी ॻोठाणनि जो चवणु आहे त कांटो ॻटियल आबादी वारे इलाइक़े में हुजण करे ट्रक ड्राइवरनि तोड़े कांटे वारनि विच में जहिड़ो रोज़ जो मामूल बनियल आहे, जंहिं करे हितां बसुनि ऐं ॿियनि गाॾियुनि में सवारी कंदड़ बचड़े वाल मर्द औरतूं तोड़े ॿारड़ा ॾिटे अज़ाब में मुतला थियल आहिनि। इलाइक़े में ख़ौफ़ वारी सूरत हाल पिणु बनियल आहे। ॻोठाणनि चयो त असां केतिरा ई भेरा कांटे ख़िलाफ़ एहतिजाजी मुज़ाहरा करे बाला ऑफिसरनि खे शिकायतूं पिणु कयूं आहिनि, मगर को बि नोटिस वठण लाइ तयारु न आहे। हिननि मुतालबो कयो त क़ाइमु थियल गैर कानूनी कांटो ख़तमु करे ॻोठाणनि मां बेचैनी ख़तमु कई वञे। जेको हिते कांटो हिते हयो वेठो आहे, जेको बदमाशी करे थो, हिते भताखोरी करे थो, न उहो रजिस्टर्ड आहे ना का शइ आहे, हरू भरू हिते पर्चियूं कूड़ा चालान कटियो, हिते 1000 रुपया उगाड़ी उन्हनि खां करे थो। मुतालबो इहो आहे त भला ॿिए पासे ते लॻायोसीं, हितां त कढोसीं, शहर जे विच मां त कढोसीं, स्टाफ जे विच मां त कढोसीं। नाजाइज़ी पिया कनि हिते माना वठनि था। राकेट गाॾी वारे खां बि 1000, 10 टन गाॾी वारे खां बि 1000 रुपया। जेका गाॾी अचे थी ड्राइवरनि खे कुटियो सटो, गाॾियुनि जा शीशा टोड़ियो सोड़ियो, नाजाइज़ी कयो, माना हिते पैसा पिया वठनि, ज़ोरी वठंदा। तव्हांजे माण्हुनि खे हिकिड़ो पहिरियों नंबर ते जेको स्टाफ ते जिथे हणियो आहे, जेकॾहिं ट्रकूं बीहनि थियूं त माण्हुनि जो लोकली नुक़सानु थो पए, एक्सीडेंट थींदो, गाॾी बीहंदी, उन जो नुक़सानु थींदो। ॻोठाणनि जेको NHA पारां नाजाइज़ जेको कांटो लॻायो वियो आहे, जंहिंमें हथियारनि जे ज़ोर ते हिननि जो चवणु आहे त उन्हनि कांटे मालिक जेको आहे उन हथियारबंद विहारे ज़बरदस्ती जेको आहे ट्रक ड्राइवरनि खां फी गाॾी ते 1000 रुपया उगाड़ी कई पई वञे, जंहिंजो को बि जेको आहे कानूनी तौर ते को खातो या रिकॉर्ड न आहे। ऐं ॻोठाणनि जो इहो बि चवणु आहे त हीउ जेको ॻोठ खे पिणु जेको आहे हीउ कांटो सख़्तु जेके ॻोठाणनि हिते मुतासिर थियनि था, जेके गाॾियूं बीहण जे करे मासूम ॿारड़ा औरतूं तोड़े उन्हनि खे परेशानी ॾिसणी पए थी। इन लाइ हिननि अॼु हिते एहतिजाज करे सनो जे भरिसां इंडस आहे हिते धरणो हयो आहे। हिननि जो मुतालबो आहे त इहो फौरी तौर ते जेको आहे कांटो हितां ख़तमु कयो वञे। कैमरामैन रांजन सोलंकी सां गॾु कादर कुंबर, सिंध TV न्यूज़ 7।